नमस्कार संगवारी हो, विदित कुमार कोसले ब्लॉग में आप मन के स्वागत हवय। और मैं विदित कुमार कोसले लेके आए हवं गार्डन। गार्डन में घूमे ला आए हे आज मोर बेटा ह। त आप मन भी गार्डन के मजा लवा, गार्डन ला देखो। हमर बलौदाबाजार जिला के छोटे से गार्डन, बलौदाबाजार शहर के गार्डन हरे, जिला के घलो हरे। और बहुत बड़े गार्डन बनाए हे, एक तरह से देख लवा। जिला के गार्डन अतका छोटे हवय कि का बताबे। तभो ले हमर बेटा मस्ती करे ला जाथे, इहाँ घूमे ला जाथे। त आप मन ह लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो मोर बेटा के ब्लॉग ला। नया नया अभी ब्लॉग चालू करे हन संगवारी हो, सपोर्ट करहू। ये मेरा बेटी मोटू किस में चढ़ गया ले, ये सीट पा गया, वाह, सीट पा गया मेरा मोटू। कैसे बेटू, मस्ती कर रहे मम्मी के साथ? अरे वाह, झुलना झूल दे, झुलना, झुलना झूल दे बेटा। चल अब उसमें जाएंगे। झुलना झूल के दिखा दे। ये आ गया साइकिल पे पैडल मारने के लिए, लेकिन मोटू का पैर तो छोटा सा पैडल है। कैसे बेटू? छोटे से पैडल है मोटू तोर ले। क्या कर रहा है भाई? छोटा सा पैर है, कैसे पैडल मारेगा ले? चलो खड़ा हो जाओ। तो आप मन संगवारी हो, बने रहो वीडियो में। देखो। इसने ब्लॉग देखो। मेरे बेटे का ब्लॉग को, कैसे हंस रहा है गार्डन। चलो बेटा, अब दूसरे में चलते हैं मोटू। चलो बेटू, दूसरे वाले में झूलना झूलेंगे। चलो, अब आगे हम लोग खिसल पट्टी पे जाएंगे। चलो, खिसल पट्टी में खिसलेगा मेरा मोटू बेटू। ये अरे वाह, खिसल गया ले, खचल गया ले। कैसे खसल रहे बेटू? सुई। पकड़े रहिबे ना। सुई, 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 सुई। अरे वाह, मस्ती कर रहे विदित बेटा, वाह, फुल एंजॉय कर रहे विदित बेटा। तो संगवारी हो, आप मन हमर ब्लॉग ला पसंद करहा भाई, मोर बेटा ला इसने आगे बढ़ाहा धीरे धीरे करके। ओकर दूसरा ब्लॉग हे आज। आज गार्डन में घूमे ला हे मोर बेटा ह, ओला घुमाए ला हंव मैं ह। इधर करेंगे, इधर। तो अपन मम्मी के साथ खिसल पट्टी में मस्ती करत हे। देखो तो कैसे खसलत हे मोर बेटू ह। अरे वाह, अरे ये तो लेट गया मोटू। कैसे लेट गया बेटू, हैं? इसमें ऐसे कर। चलो, छुई कर देते हैं, सुई। मोटू को गंडा दिया। हेलो बोल दे, हेलो। हाय दोस्तों। हाय बोल। पीप पीप। पीप पीप बोल। चलो, विदित जिम करने जाएगा, अब जिम करने जाएंगे विदित। चलो। उसमें भी जाएंगे, चलो। गाड़ी चलाएगा, गाड़ी? उसमें जाएंगे, चलो, उसमें। चलो, विदित जिम करेगा। अरे वाह, अरे नहीं करूँगा बोल रहे मोटू। झूला झूलेगा, चलो, झूला झूलना, चल। इसमें बैठ जा। ये देखो विदित बेटा कैसे ऊपर बैठ गया। कैसे बैठ गया बेटू? अरे वाह, अरे वाह मोटू। हैं, कैसे हंस रहा है बेटा? हाँ। उधर देखो तो उधर पापा को। देखो गार्डन में आके कितना खुश है मेरा बेटा। आप मन भी आशीर्वाद दुहू संगवारी हो कि मोर बेटा हमेशा ऐसी खुश रहय, आगे बढ़ते रहय जिंदगी में। अउ दे टूरी मन बैठे रहिस संगवारी हो, ते मन ह मोला देख के भाग गे, जानो मन हमन ओकरे वीडियो बनाए ला आथन तइसे। झूलना झूलेगा। देखो मेरा बेटा झूलना झूलने लग गया। अरे वाह, छोटा सा नहीं है मोटू और झूलना झूल रहा है बेटू। अरे झूलना रे झूल, कदम के फूल, बाबा के बखरी म काय काय फूल। मोटू बेटा के फूल। मोटू झूलना झूल रहा है। ए फुग्गू। तो संगवारी हो, हमर विदित बेटा के ब्लॉग ला देखत रहिहा, वीडियो म बने रहिहा बढ़िया से। उतना खास वीडियो नहीं बना पात हूँ संगवारी हो, लेकिन अपन बेटा खातिर बचपन के निशानी सोच समझ के मैं बनात हूँ। हमर बलौदा बाजार के गार्डन हे, छोटे से। हमर बलौदा बाजार जिला में तो उतना बड़े गार्डन नहीं हे, यहाँ गार्डन के कमी हवय। तो ये देखो लइका मन कैसे खेले बर आए हवय। ओती मोर बेटा घलो झूलत हे, अउ एती दू झन अउ आने के लइका आए हवय, उहू मन झूलना झूलत हे बेचारा मन ह, मस्ती करत हे। ये देखो मेरा बेटा मोटू अब इधर आ गया। अरे वाह, वहाँ से यहाँ कैसे आ गया मोटू? पकड़ ले। बूम बूम कर दे तो, बूम बूम। हाँ, बूम बूम कर दे। Boom boom boom. Boom boom करेगा मोटू, बूम बूम। नहीं करेगा बूम बूम। उसमें चलो, जो हाथ, जोगी वो बनाए। और विदित बेटा थक गया लग रहा है, विदित बेटा थक गया तो बैठ गया सीट में। थक गया क्या मोटू? विदित कुमार कोसले। तो विदित कुमार कोसले ब्लॉग ला आप मन सब्सक्राइब करू संगवारी हो। मैं अपन बेटा के इसने वीडियो लात रहूँ, एला मया दहा दुलार दहा। और सब्सक्राइब करे बर झन भुलाहा, सपोर्ट करहा संगवारी हो। आगे चल के अच्छा अच्छा वीडियो बनाए के कोशिश करबो। जय जोहार।